प्रेज द लॉर्ड. बगेन पुस्तकाचे कुरवेन निवारम कामच्या देवा, आमच्या दुश्मनांतले बापाचे पिताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. तुम्हीच्या आवडीने बरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्याने गर्भिष्ठ झाली. नमान मरे कृपन म्हटले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जोगशी चेंजेस बगेंती मरिये देवाचे आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुमियाची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे त्यांचा नमान मरे कृपन म्हटले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जोगशी चेंजेस भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांसाठी विनंती करून आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचं पूत मुनीस झालं. आमच्यामध्ये जीवन नमान मरे कृपन म्हटले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेज भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांसाठी विनंती कर माये आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माये आम्हा पासत विनंती कर. रक्ताच्या वसणे आमका पावसून जगती माग्या येस मिया बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुत्रान ख्रिस्तान शिकवून घेतले मी जण झाल्या त्याच्या आकस्कान सजीवांचा आनंद कमी पाऊस तुझी कृपा आमच्या तसं निवत म्हणून मागता त्याच ख्रिस्तांच्या स्नेहामध्ये पडत आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या साधी तसा आणि सदा सर्वत आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या साधी तसा आणि सदा सर्वत आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या साधी तसा आणि सदा सर्वत आमेन. देवाकडे बडे आमच्या तत्मंतान देवा सर आणि जेजू ख्रिस्त आता ते क्लास पुता आमच्या समया तो पवित्र आत्म्यावरी गर्भी संबलो जन्मलो कोण पिलता कालताने अंतका कुसाजलो तो मेलो अंतका जीवित आमेन. आमच्या बाप्पा श्रीखींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राज तुझी खुशी सरकार जाता तशी संसारात जाव नमान मरे कृपन मरले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू बघ्यान मरिये देवाच्या माये आम्हा बापियांकाची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरे कृपन मरले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू बघ्यान मरिये देवाच्या माये आम्हा बापियांकाची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरे कृपन मरले तुम्ही तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू बघ्यान मरिये देवाच्या माये आम्हा बापियांकाची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसा आधी जसा आता आणि सदा सर्वता आमेन. गडीभर आम्ही मौन राहूया. साम 34 सर्व काळ सर्वेश्वराक अर्घा दितलो ताची स्तुती निरंतर म्हज्या तोंडात आसतली. सर्वेश्वरातय म्हजो आत्मो ओडपी कुसारता कालती हें आयकूं आनी संतोष बघू. म्हज्या सोवे सर्वेश्वराची महिमा गाया सांगाता मेळोन ताच्या नांवाची स्तुती करूया. सर्वेश्वराक हांव सोदतां तो म्हाका जाप दिता सगळ्या म्हज्या कांतांतलो म्हाका निवारता. ताचेर नदर लाया आनी तुमचे मुखामळ परजळटले. सर्वेश्वराचेर आमी आमची नदर कोंसोया. आमच्या काळजात तावन ताची आमी ओडवीक गया. सांगाता मेळोन ताच्या नांवाची आमी
ह्या मॉर्निंग मन्नान स्तुती करूया. हो सकाळींचो वेळ ताचे संगी करशीत असताना तो आमकां ताच्या चड आनी चड आशिर्वादांनी भरतलो. कित्याक ताणेंच म्हळां, जो कोण म्हाका सोदता ताका हांव जाप दिता. सगळ्या ताच्या आकांतांतलो ताका हांव निवारता म्हळां. आयच्या दिसा आमच्या सम्याक आमचें अर्पण करुया. ताचे नांवाची स्तुती आमी करुया. तेन्ना सांगाता मेळून आमी स्तुती करता. चड आनी चड ताची महिमा प्रगट जातली. घडीभर आमचे सगळे मायक आमी अनम्यूट करुया आनी जेजूच्या आमच्या सोडवणदाराची एका तळ्यान आमी स्तुती करुया. हालेलुया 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 जेजू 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 अरकांत का जेजू अरकांत का जेजू अरकांत का जेजू अरकांत का जेजू सगळ्याक तुका जेजू सगळ्याक तुका जेजू सगळ्याक तुका जेजू सगळ्याक तुका जेजू महिमा तुका जेजू महिमा तुका जेजू महिमा तुका जेजू महिमा तुका जेजू स्तुती तुका जेजू स्तुती तुका जेजू स्तुती तुका जेजू स्तुती तुका जेजू हालेलुया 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 जेजू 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 अरकांत तुका जेजू अरकांत तुका जेजू अरकांत तुका जेजू सगळ्याक तुका जेजू सगळ्याक तुका जेजू महिमा तुका जेजू महिमा तुका जेजू स्तुती तुका जेजू स्तुती तुका जेजू हालेलुया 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 स्तुति तुका आराधन तुका आराधन तुका आराधन तुका आराधन तुका आराधन तुका मान आणि होगळाक तुका मान आणि होगळाक तुका जेजू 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 हालेलुया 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 Acts of Apostle, chapter 16, verse 31. सोमया जेजूचेर बावर्त दवर तवळी तूं बचाव जातलोय तुझे घराणी बचाव जातले. सकाळी आम्ही सांगता मेळून ससनाच्या बापा आम्ही शिकया. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या दिमुगाच्या पुताची आमच्या स्मेर सुंदराची फोड आणि आत्माने देवपण आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्तांच्या करेपणाबद्दल पहिल्या पणात आम्ही आमचेच कष्ट दुःख जेजूक समर्पण देऊन मागया. आमच्या कुटुंबांनी आकांत कष्ट आसात, आमच्या कुटुंबांनी निराशपण आसा, गोबायलामध्ये संबंध बरो ना, गोबायलामध्ये झगडे आसा, मनस्ताप आसा, डायव्हर्साक आमचो एप्लाय केला. गोबायलेक दग दिता, टॉर्चर करता, बायल गोवाक कश्टिता. कुटुंबाचे समाधान पिड्ड्यार जाला, समाधान ना राग आसा,
मोगसना कुटुंबांनी एकामेकाक गौरवना जलस असा त्या कुटुंबाचेर आमच्या सगळ्या जेजूची आशीर्वादा देवोन येवन दीत म्हणून मागया. तो राग मोगान बदलून दी. हर एकल्याचे मना परिवर्तन जाऊन दी म्हणून ह्या कणात आम्ही मागया. आणि हे आता उत्तर आम्ही रिपीट करूया. डिट्रोनॉमी 28 वर्स 8. तुझ्या कोठाराचेर आणि तुवें हाती घेतलेल्या सर्व कामाचेर सर्वेस्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशांत तो तुझ्यार आशीर्वाद घालतलो. डिट्रोनॉमी 28 वर्स 8. तुझ्या कोठाराचेर आणि तुवें हाती घेतलेल्या सर्व कामाचेर सर्वेस्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशांत तो तुझ्यार आशीर्वाद घालतलो. डिट्रोनॉमी 28 वर्स 8. तुझ्या कोठाराचेर आणि तुवें हाती घेतलेल्या सर्व कामाचेर सर्वेस्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशांत तो तुझ्यार आशीर्वाद घालतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची निकापत कर बाप्पा. सुसनाच्या पप्पा आमच्या कापटेता तुझ्या ती मगच्या पुताची आमच्या सुम्यांच्या उडणी रगत आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून. जॉन 14 वर्स 1. तुम्ही कळवळचे नाही देवाचेर विश्वास दवरा उजेरी विश्वास दवरा. ह्या कणांत आम्ही प्रत्येक रीतीन मागया सर पिढ्यास्त भाव बहिण्यापासून कॅन्सर पिढ्यान वडवडच्या आमच्या सर भाव बहिण्यापासून मागया. जे कॅन्सर त्यांच्या कुडींत आसले ते जेजूच्या पवित्र नामोलीक रक्तान दोन नितळ जाऊन दे. मागया प्रत्येक रीतीन मरणाच्या तणी रस्त्या बसोर आज आस्पत्र्यांनी आयसीयूंत आसात. मरणाच्या तणीर आसात की ते अवघड घडले. जेजूकडे आम्ही मागया जेजू तूं तांकां राखून व्हर. तूं तांकां आपड जेजू. तूं तांकां गुण कर जेजू. मागया आम्ही कोणी रिपोर्टा वेट करतात. आज खंयचो रिपोर्ट येवचार आसा कावजिनी तांच्या जिवा भितर आसा भें आसा ते जेजू कडेन मागया हो रिपोर्ट नॉर्मल येवच्या पासून आनी जे कावजिनी भिरांत जेजूच्या कुर्सा म्हळा वचून पडून दी म्हणून मागया. आज कोणाक हार्ट सर्जरी करूंक सांगल्या हार्टान ब्लॉक जाला गॅस्ट्रिकाच्या इश्यू आसात तकली फडाफड मायग्रेन गाल ब्लॅडर किडनी स्टोन ताप शेड कठीण खोंकली केस जडतात थायरॉइडचे प्रॉब्लेम PCOD प्रॉब्लेम अस्थमा पायाची गंठी दुख पेंकाड दुख काम करूंक जायना नित्राण बघता अस्गत म्हण बघता व्हायटामिन डिफिशियन्सी आसा हिमोग्लोबिन उणें आसा
त्याचे सुख आम्ही समर्पण देऊन मागूया हे सगळ्यांचे कष्ट जेसूचे कुर्सादान वाळचे दे आमोली रगत आम्ही समेस्तांचे रोसन पळून दे आणि समेस्ता नितळ निर्मळ करून दे आणि पिढ्यातावन कष्टातावन मुक्त करून देऊन मागे आणि आता उत्तर पीठ करूया जॉन 14 वर्ष 1 तुम्ही कळवळचे नाही देवाचे विश्वास दवरा मुझेरी विश्वास दवरा जॉन 14 वर्ष 1 तुम्ही कळवळचे नाही देवाचे विश्वास दवरा मुझेरी विश्वास दवरा जॉन 14 वर्ष 1 तुम्ही कळवळचे नाही देवाचे विश्वास दवरा मुझेरी विश्वास दवरा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर कृष्णाच्या पाव तुका पटेता तुझ्या तिमगाच्या वताची आमच्या सगळ्या संसाराची पूर्ण निरगत आत्मानी देव पण आमच्या पत्कांच्या सगळ्या संसाराच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणापासून ह्या तिसऱ्या गणांत आम्ही प्रत्येक रीतीने मागे आमच्या भुरग्यांपासून आमची भुरगीं जर तर आमच्या सांगात असं झालं आमचे हात आम्ही त्यांच्या वैतो भरूया जेजूच्या पवित्रत्माची सकत तांची देवून येऊन देऊन मागया हर एका पिढ्यातावन वाईटातावन विघ्नातावन कष्टातावन जेजू तांकां राखून उरून दी आज आमची भुरगीं पयस आसात कितें करतात म्हणलें खाऊ जेणी आसा त्या भुरग्यांक जेजू राखून उरता म्हणल्यार आमी बरोबरशी ती भुरगीं शिकून येता आसतना शिकपान वाडून येता आसतना बऱ्या गुणांनी बऱ्याशा गुणांनी वाडून जेजूची भक्त तांच्या काळजांत जेजूचो मोग तांच्या काळजांत आसून दी आणि हो मोग हेरांतय वांटून दी म्हणून आमी मागया युवा जणां आज आमचे युवा जण विंगडी तिच्या कश्टांनी आसात काम नासतना बरें शिकून तांचे लागीं जावंक बरो फायनान्शियलाचे प्रॉब्लेम आसात ह्या भुरग्यां बसत आमी मागया कामाच्या सज्ञर आसच्या भुरग्यां बसत मागया एक बरें काम जेजू तांकां दाखोवन दिवन दी एप्लिकेशन घालून ती दसपण जाल्यार एकसुरपण निराशपण तांच्या काळजांत आसा सुसायड टेंडन्सी तांकां येता ह्या भुरग्यांक ह्या युवा जणांक जेजू प्रत्येक रितीन आपडून दी मागया आमी आज सेमिनारीन तसच्या हर एका भावा बसत धर्म बहिण्या बसत सेमिनारींत ही आसता आसतना तांचे येवचे कश्ट तांणी सोसून व्हरूंक तांचे ते येवचे जाणले तांणी वाटसून जेजूच्या सांबळांत उडोवंक जेजू तांकां धैर्य दिवंक दी आनी जेजूचे मिसांव वावरांत तांणी मुखार सून वचूंक जेजू तांकां कृपा लाभून दी आमच्या कुटुंबांनी देव आपोवणी चड आनी चड उपजोन येवं दी म्हणून प्रत्येक रितीन मागया आनी हो कर्ण आमी आतां उत्तर आमी भक्तीपणान नियाळया Psalm 18 verse 28 सर्वेस्परांतून म्हजो दिवो म्हजो देव म्हज्या कळोखांत उसवाड देता Psalm 18 verse 28 सर्वेस्परांतून म्हजो दिवो म्हजो देव म्हज्या कळोखांत देता Psalm 18 verse 28 सर्वेस्परांतून म्हजो दिवो म्हजो देव म्हज्या कळोखांत देता जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात
आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूत संसाराची कर काकूत बापा. कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूत संसाराची कर काकूत बापा. कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर संसाराची बापा. काकूत कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूत संसाराची कर काकूत बापा. कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूत संसाराची कर काकूत बापा. कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत संसाराची कर काकूत कर बाप्पा. बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूत कर काकूत कर बापा. बाप्पा. तसनच्या बाप्पा हांव तुका बाप्पा, बटयता हांव तुका तुझ्या बटयता धीमुगाच्या तुझ्या पुताचे आमच्या धीमुगाच्या सुम्यान पुताचे सुंदराचे आमच्या सुमी सुम्या आणि सुंदराचे रगत सुंदराचे आत्मनी कोडांचं देव पण आमच्या आत्मान पटकाच्या आणि देव सगळ्या देव संसाराच्या आमच्या पटकांच्या आमच्या परिपणापासून आणि सगळ्या संसाराच्या आपत्काच्या पत्त्यांच्या परिपणापासून ह्या तिसऱ्या कणात आम्ही प्रत्येक रीतीनं माग्या विसरत होतो. आमच्या पवित्र सभेच्या विरोध याजकां विरोध धर्म बहिण्या विरोध केंड उलांच्या हरियेकल्या आमच्या भाव बहिण्यापासून प्रत्येक रितींचे सुतांचे मना परिवर्तन करून दी तांणी करचें तें सूख म्हणलें तांकां दाखोवन दिवं मागया. आज जे सुतान पयस गेल्यान मिसा केल्यान सबार युवाजण सबार वडिलां आज मिसाक वचनात मागण्यात वेळ करचिनात प्रत्येक रीतीन मागया तांचे पासून जी कोण आज आम्हाल सेवण्यात सांसारीक कुशलकायेंत तांचून सुलभ आसा तांचे पासून आमी मागया. समी देव तांकां वाट दाखोवन दिवन दी तांचे दोळे उक्ते करून दी तांचे मना परिवर्तन करून दी म्हणून मागया. मागया प्रत्येक रीतीन आमच्या याजकां पासून बिस्वा पासून सर धार्मीक वडिलां पासून जेजूची शुभ वार्ता प्रगट करच्या हर एकल्या लायकां पासून ब्रदरां पासून सिस्टरां पासून आमी मागया. जेजूची मिसांव सगळ्या संसाराक विस्तारून दी म्हणल्या कामांत ती कश्ट काडनासात तांच्या कुटुंबाक जेजू राखून व्हरून दी तांचेर कसलेच कश्ट येनाशें जेजू तांकां राखोवन दी म्हणून आमी मागया. आनी ह्या उतर आमी रिपीट करया. Psalm 32 verse 8 हांव तुका शिकोवन दितलो तुवें धरूंक जाय ती वाट तुका दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. Psalm 32 verse 8 हांव तुका शिकोवन दितलो तुवें धरूंक जाय ती वाट तुका दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. Psalm 32 verse 8 हांव तुका शिकोवन दितलो तुवें धरूंक जाय ती वाट तुका दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावा मरी पार आमच्या आणि त्याने सगळ्या सगळ्या संसाराचे संसाराचे कर बापा सष्णाच्या बाप्पा बापा प्रश्नाच्या आमच्या पांतुका बटे तातुच्या ती मगच्या पट्ट्यांच्या आमच्या सुमी आणि जळंदाराची सुतलीची कोडणी रगत आत्मानी आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून त्या आखरीच्या कणांत सद्दी सत झाल्या आमच्या हातामी उभाऱ्या दिंब्यार आम्ही पडल्या प्रत्येक रीतीने ह्या कणांत आम्ही माग्या फायनान्शियली कोणाचे कष्ट असतात कुटुंब सांभाळून उरूंक या बिझनेस कसले लुकसाण जाला इन्वेस्ट केल्ले पयशे लुकसाणार आसात ऋणकारी जाल्ल्यान लोन घेतले पाटी फारीक करूंक जातेना नवे कन्स्ट्रक्शन तांणी धरला पयशांचो अभाव आयला या इतले इतर कसले कष्ट आयल्यात पण इमिग्रेशनाक ट्राय करतात थंयसर प्रोसिजर्स होल्डर घाल्यात कोणा सिव्हिल आयडीचे इश्यूज आसात ऍड्रेसाचे कष्ट आसात सिव्हिल आयडी रिन्यू जावंक जातेना डॉक्युमेंट्स रिजेक्ट जाल्यात मिनिस्ट्रीचे अप्रुवला वेट करना आसात पण एम्प्लॉयरान एब्सकॉन्डिंग केस घाल्या हे कितल्यागी तें पातां केस जीवर केस तो घालनच आसा आमचो नितीदार जेजू नीत करून दिवचो झुजारी त्या जेजूचेर आमी पातयेणी दवरया जावंक पुरो कोणाडे कामाडे प्रॉब्लेम्स आसात रेजिग्नेशन दिवंक चिंतलां या टर्मिनेशन करतात म्हणल्यार भिरांत आसा हांगासर कामां उणी आसात प्रोजेक्टां उणी आसात ते जेजू कडेन आमी मागया आमी रावची सुवात आशिर्वादीत जावं दी आमी काम करचो जागो आशिर्वादीत जावं दी आमचे काम करच्या कडेन बॉस आशिर्वादीत जावं दी कसलेय ताणें टॉर्चर केल्यार जेजूच्या पवित्र नांवान सुसून व्हरूंक जाय अशी कृपा आमकां मेळोवन दी म्हूण मागया साबार आमची भाव भयणी घर कामांत आसात थंयसर तांकां कश्ट दगदोणी मेळटे आसा त्या भाव भयणी पासून मागया जेजू तांकां आशिर्वादांनी भर ती एक सुरी आसात कुटुंबां सांडून ती पयस आसात जेजू तुज्या भुरग्यांचेर बीन मोत पाव म्हूण मागया प्रत्येक रितीन मागया आमी ह्या लायनीर युट्यूबार हे मागणे करच्या सांगाता मेळोन करच्या हर एकल्या आमच्या भाव भयण्या पासून प्रत्येक रितीन जेजू तांकां आपणून दी जेजू तांच्या कश्टांत आकांतांत राखून व्हरून दी तांचे हर एक गरज जेजूच्या कुर्सा म्हण अर्पिया सजिता फेर्नांडीस च्या कुटुंबा पासून मायजी डिसोजाची सर गरजां पासून सजिता फेर्नांडीस जे कितें रीण आसा तांच्या फायनान्शियली कितें तांचे प्रॉब्लेम आसात जेजू जेजूक मध्ये घालन जेजू आमचो झुजारी म्हणून वळखून घेवया आनी तो जेजू खंडीत जावन एक वाट उक्ती करतलो म्हणलें पातयेणी दवरया अमेरिकाना कोस्ता तिच्या तांच्या भुरग्याच्या काजारी जिवितांत जे कितें अडचण अडकळ आसा जेजूच्या पवित्र नांवान सुटका मेळोवन दी विनीता मालवाडे जे पेपर डॉक्युमेंट्स ती वेट करन आसा ते भायल्या गांवांच्या कामा पासून पेपर्सां पासून क्लियरन्सा पासून वेट करन आसा प्रत्येक रितीन जेजू वाट उक्ते करून दी नंदिनी ही बहीण ब्रेस्ट कॅन्सरांत ती वळवळटा अशी सबार आमची भाव भयणी आसात कॅन्सरान जेजू तांकां आपड आनी गुण कर जेजू सजिता फेर्नांडीस जेजू तांकां आपड आनी ताचे सर गरजां पासून तुजे भोव पवित्र मरी रगत कुर्सातान वळोन येवं दी आनी तांच्या
प्रॉब्लेम्स वयर जायत तांकां लाबोवन दी म्हणून मागया. मायकेल, सिरिल फर्नांडीस, लिली फुर्तादो, रेचल, रॉकी, लिझा, जुलियाना, विनीता डिक्रूज चे सर गरजा बसत, तिच्या पुता मॅकविला बसत, जेजू ताका आपट जेजू. जुनेट डिसोजा, आज तिची ग्रँड चिल्ड्रन फर्स्ट बर्थडे सेलिब्रेट करतात. जिविताचे देणे दिल्या जेजूक अर्घां दिवया. आज सगळ्या जाणां बर्थडे एनिवर्सरी कुटुंबांनी केलें फंक्शन आसा. जेजूचो आशीर्वाद मागया. जुलियट डिसोजा, प्रत्येक रितीन ती तिच्या मॅडमे पासून मग त्या ब्रेस्ट कॅन्सरान उलवलता. रीना तिच्या सर गरजां पासून, तिच्या हर एका कुटुंबाच्या इराद्यां पासून, कुटुंबांत असल्या हर एका जाणां पासून ती मागते आसा. जेजूची अगणित काकूळ तांचे देवान येवन दी म्हणून मागया आमी. इग्नाशियस कार्डस जो हॉस्पिटलांत एडमिट जाला. जेजू तू ह्या भावाक आपट जेजू. तुझ्या भोव पवित्र मली रक्तान धुवन ताका परिशुद्ध कर जेजू. जी कितें पिडा आसा जेजूच्या पवित्र नांवान सुटका ताका त्या पिडेतान मेळोवन दी म्हणून तुजे लागीं मागता. एक भयणीक एका कुटुंबांत काजारी ताचे इन-लॉज मस्त टॉर्चर करतात. घोव आणि इन-लॉज डावरी पासून वारी रेअर केस. अजूनही डावरी म्हणलें आसा म्हणटना जेजू कडेन आमी मागया. जेजू मनशांची चिंता तूं बदली जेजू. तांचे तूं मन परिवर्तन कर जेजू. ही बहीण जे कितें सोंसतात तशेले सबार भयण्यो सबार भाव असले कश्ट सोसून आसात जेजू. तुजी काकूळ तांचे देवय जेजू. ह्या कश्टांतांतून तांकां निवराय जेजू. सबार तेंपातावन ही बहीण कश्टांत आसा. बरी शिकपी बहीण जेजू. शिकाप तुवें तिका बरें दिलां जेजू. कुटुंबाची जिवितांत कशें तिणें सांबाळून कशें तिणें मुखार मेट काडी जाय म्हणलें तूं तिका वाट दाखोवन दी म्हणून आमी मनांत प्रत्येक रितीन मागया. आमच्यो सर गरजो जेजूच्या कुर्सा मळांत आर्पिया. उसारुणांतले गरजो जेजू कळीत आसात आनी तो जेजू आमचो सोमी सोडवंदा खंडीत जैत तुमचो जुजारी. जेजू कडेन आमी सकड हे मागणे अर्पण करून हे उतार आमी नियाळ करया. Deuteronomy 31 verse 8 सर्वेस्पर तुजे मुखल्यान येतलो तो तुजे सवे आसतलो आणि तो तुका सोडून वचना आणि तो तुका सांडसना. Deuteronomy 31 verse 8 सर्वेस्पर तुजे मुखल्यान येतलो तो तुजे सवे आसतलो तो तुका सोडून घालसना आणि तो तुका सांडसना. Deuteronomy 31 verse 8 सर्वेस्पर तुजे मुखल्यान आसतलो आणि तो तुका सोडून घालसना आणि तो तुका सांडसना. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात. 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 जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात.
बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची पापट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा रिफात सगळ्या संसाराची पापट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा रिफात आमची आणि सगळ्या संसाराची पापट कर बापा हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता ये भगवंता देवा ये भगवंता तर देवा हे भगवंता बळवंता हे ये भगवंता देवा ये आमची भगवंता आणि सगळ्या संस्कृतीची काकूत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता देवा ये भगवंता आमची आणि सगळ्या संस्कृतीची काकूत आमची आणि कर सगळ्या संसाराची पापट कर हालेलुया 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 त्याला येण्यासाठी भावाने पुसत मागतात त्यांच्या गरजू तुका समर्पण देता हिंदा लीना मेलविन शरील सोनल डेरिल इवेथ जेनिशा जिशल जेम्स जनरला जिस्सी कॅटलिन कॅल्विन किशोर विडा लारिसा रिरविन वेलेरियन सोनल ऑडलिन मार्गरेट गिलबॉन रिस्टन हेनरी मरिया लान्सिलो प्रदीप मिनेजस प्रतिष्ठा प्रिया विल्सन प्रिन्सन विन्स्टन वायलेट रीना अलगर गिलबर्ट शारोन सिरिल केसी विक्टर विटा रीना अरुण तेरेजा काश्मीरी ट्रिवॉर हे सर बाबांच्या गरज तुझ्या पायाला अर्पित सदीस आशीर्वादाने भरलेलो मरियमय आमच्या मगाळीमय सर गरजा जेजूकडे तू दयेन आमच्या पासून विनंती कर म्हणून तुझ्या लागी आम्ही परतून मागता नमान मरी कृपेन भरले मी तुझी संगता स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या Praise the Lord. Praise the Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you. कोणाकी टेस्टमनी आणि धाडूंक आसा जाल्यार दयेकन तुम्ही आमका ग्रुपार या कोणाचो नंबर तुमका कळीत आसा तांकां तुम्ही धाडियेत. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, sister. Thank you, Jesus.